वक़्तु निहायत एहतराम सां मोहतरम साईं प्रोफेसर डॉक्टर ख़ालिद चना साहब जिन गुज़ारिश कंदुसि त पंहिंजी गुफ़्तगू अवां ताईं पहुचाइनि। अवांखे हूअं बि ख़बर आहे त असांजे सियासी जमातुनि खां पोइ जंहिं गैर सियासी जमात सभ खां अवल NGOs जो बुनियादु रखियो, जिन में डॉक्टर सुलेमान शेख साहब असांजे बादशाह समाजी कारकुन आहिनि, उनखां पोइ पूरी टीम आहे जंहिं असांजे सिंध जे समाजी ख़िदमतुनि में असां वॾी ख़िदमत सर अंजाम ॾिनी आहे। साईं उनजो हिसो आहिनि। अवां सभिनी जी ताड़ियुनि में प्रोफेसर ख़ालिद चना साहब। महिरबानी साईं। अवल अलाह वलीम आला आलम जो धणी कादिर पंहिंजी कुदरत सी क़ाइम आ क़दीम वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम सो सारा सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ूं जोड़ जहान जूं। स्टेज ते वेठल क़ाबिल एहतराम शख्सियतूं ऐं ओतिराई मोतबर मुंहिंजे साम्हूं वेठल सभु दोस्तो अस्सलाम वालेकुम हक़ मौजूद। सभ खां पहिरियां ई अॼोके हिन इज्तिमाही काज ते ख़ुशियुनि भरे मौक़े ते आउं सभिनी घोटनि खे मुबारकूं थो ॾियां त हुन पंहिंजी ज़िंदगी जी शुरूआत कई आहे इन दुआ सां त अलाह कंदो उहे पंहिंजे इन अमल सां पंहिंजे घर में ख़ुशियूं आणींदा, सदाईं शाद आबाद हूंदा। ऐं इन सभी ख़ुशियुनि जे पोयां हिकिड़ो जज़्बो आहे। उन जज़्बे जे पुठियां हिकिड़ो अजीब शख़्स आहे जंहिंजो नालो आहे अब्दुल्ला कोहिस्तानी, जेको अब्बास डेवलपमेंट फाउंडेशन जे प्लेटफॉर्म तां कमु करे पियो। ऐं मूंखे इहा ॾिसी हिकिड़ी हैरानगी ताजुब थियो त अॼु जेको हिते असीं सॼी सिंध में ॾिसूं था, महांगाई तमामु घणी वधी वई आहे, घुट ऐं ॿुसट जो माहौल आहे, माण्हू माण्हू खां बेज़ार आहे, रोज़ ख़ुदकशियूं थियनि पियूं। उते हिकिड़ो हेॾो वॾो काज उन्हनि ग़रीब न्याणियुनि जी शादीअ में उन्हनि जी वारसी करे हिकु माण्हू पैदा थियो आहे जिते माण्हू मिट माइट हिक ॿिए खां बेज़ार आहे, भाउ भाउ खां बेज़ार आहे। उते ही माण्हू अब्दुल्ला कोहिस्तानी एतिरा परे परे खां माण्हुनि जा जेके असां तारुफ़ ॿुधासीं त को लाड़काणे जो आहे, को थाणे बोला खान जो आहे, ऐं मुख़्तलिफ़ शहरनि मां हिते माण्हू आया आहिनि, मुख़्तलिफ़ ज़ातियुनि जा जेके घोट आहिनि। त इन मां असांखे ख़बर थी पए त हिन जो जेको वर्क आहे एॾो डिटेल्ड आहे, छाकाणि त असीं ॾिसंदा आहियूं त हिकिड़े माण्हू जो रुॻो काज करण सां केतिरा माण्हू इन्वॉल्व हूंदा आहिनि ऐं उहे थकिजी पवंदा आहिनि, महीननि जूं उन्हनि जूं तयारियूं हलंदियूं आहिनि। ऐं हीउ शख़्स इन जो पेपर वर्क एतिरो आहे, एतिरनि घोटनि खे संभालणु, उन्हनि जो नंबर वाइज़ उन जो अरेंजमेंट करणु, उन्हनि जे काज जो बंदोबस्तु करण जे लाइ आउं सम्झां थो ही इश्क आशिक़ ई माण्हू को कमु करे सघे थो, कोई ॿिए माण्हू जी जाइ नाहे। अब्दुल्ला कोहिस्तानी हिकिड़ो अहिड़ो जहिड़ो जाॻंदो किरदारु आहे जेको असां मिसाल तौर ते असां पेश करे सघूं था। ऐं उनखां अलावा ॾिसो ही मौक़ो आहे इन्हनि घोट साहिबान खे बि इज्तिमाही हिते वेठल ॾिसी करे त असां ॾिसो पदरशाही समाज में गुज़ारियूं था जिते मर्द ताक़तवर आहे, बिल्कुलु आहे, पर उन सां गॾोगॾु ॾिसो हींमहिल समाज तब्दील थी चुको आहे ऐं हाणे जेके घोट साहिबान आहिनि उन्हनि ते हिकिड़ी ज़िम्मेवारी आइद थी आहे त उन्हनि ज़िम्मेवारी सां उहो पंहिंजी ज़िंदगी जो जेको उथणु वेहणु आहे हाणे तब्दील कंदा। ऐं हक़ीक़त ऐं असुलु ताक़त ऐं गैरत औरत खे दॿाइण में, उन्हनि खे मारण में, उन्हनि खां हेठि करण में नाहे, पर उनखे पाण सां गॾोगॾु शाना बशाना करे हलण में आहे। मूंखे उमेदु आहे त हीउ जंहिं शान मान सां असां काज हिते अब्दुल्ला कोहिस्तानी साहब हिते रचायो आहे त तव्हां बि इन्हनि शयुनि जो ख़्यालु कंदव ऐं तव्हांखे बि वापसि वञी करे इन्हनि शयुनि जो ख़्यालु करिणो आहे त तव्हांजी जेकी इज़्दवा जी ज़िंदगी आहे उहा शान मान सां, इज़त सां, पंहिंजे जेके घरवारियूं आहिनि उन्हनि सां तव्हांजो रवैयो बहितरु हुजणु घुरिजे। छाकाणि त ख़ासि तौर ते अॻे त वॾड़ा हूंदा हुआ, ओताकूं हूंदियूं, सोबत में ॿारनि जी घड़प थींदी हुई, हाणे उनखे दौरु अचे रिप्लेस थियो आहे, मीडिया जो दौरु आहे ऐं व्हाट्सएप फेसबुक ऐं इन्हनि जो दौरु आहे। पर ही असां सम्झूं था त इहा शइ बि ज़रूरी आहे, अहिड़नि इज्तिमाअनि में असां पंहिंजनि नौजवाननि खे इहा हिदायत कयूं त जीअं उन पंहिंजी ज़िंदगी जे जेको आहे उहो कारगर ज़िंदगी गुज़ारनि। अब्दुल्ला कोहिस्तानी या अब्बास डेवलपमेंट फाउंडेशन जे पुठियां मूंखे हिकिड़ी अजीब हिकिड़ी इश्क जी रौनक नज़र आई। असांखे हिकिड़ो शख़्स घुराए थो, असां कुझु बि इन में एतिरो कोन कयो आहे, असांखे मान शान बि ॾिए थो, अजरकूं बि ॾिए थो, तोहफ़ा बि ॾिए थो। हीउ अजीब के हिकु क़िस्म जो शख़्स आहे, हेॾे वॾे पिंडाल में, हेॾे वॾे हाल में दावत करे थो, मानी अरेंज करे थो ऐं बाक़ाइदे दिलि जे हुज़ूर सां हिक पेर ते बीठो आहे, महिमाननि वांगुरु वर्करनि वांगुरु पाण वेहे कोन थो। अहिड़े शख़्स जे लाइ आउं सम्झां थो मूं वटि लफ़्ज़ कोन्हनि के तव्हां उनखे कहिड़े शान मान सां उनजो आउं
शान ॻायां। हक़ीक़त इहा आहे त अलाह जे तरफ़ खां हिन माण्हू ते करम आहे। रब साईं कंहिंखां कहिड़ा कम थो वठे। ॾिसंदा हूंदव त असां ॾिसूं था, असां जिते वञूं था होटल भरिया पिया आहिनि, असांजा पंहिंजा माण्हू उते वेठा आहिनि, नौजवान वेठा आहिनि, ऐं उते गुफ़्तगू जा महवर कहिड़ा आहिनि, उन्हनि मां का बि समाज में बहितरी नथी अचे। सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन 70 जे ॾहाके में वजूद में आई ऐं उनजो मक़सदु हुयो त उन वक़्त में जेके सिंधी समाज में जेके महरूमियूं पैदा थियूं, ख़ासि तौर ते 1 यूनिट जी 15 सालनि जी लानत जेकी असांखे हिते लॻी, जंहिंमें असीं पाण खे सिंध चवण जे लाइ तयारु न हुयासीं, उन दौर खां पोइ जॾहिं असीं सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन जो क़यामु थियो, सिंधी ॿोली जंहिंखे सम्झो वियो त इहा दफ़्तरी ॿोली न आहे, जंहिंखे सम्झो वियो त इहा तालीम जी ॿोली न आहे, उन जे लाइ सिगा तमामु वॾो कमु कयो। कालाबाग डैम हुजे ऐं उन खां अलावा कोटा सिस्टम हुजे, उन दौर में हुन बाक़ाइदे पेपर वर्क करे उन वक़्त जे ऐवाननि ताईं उहो पहुचायो त बाबा सिंधी पढ़िया लिखिया नौजवान सिंध जे कुंड कुड़छ में न सॼी दुनिया में वेठा आहिनि। ऐं 72 खां वठी असांजो बि सिलसिलो हलंदड़ आहे, छाकाणि त मुख़्तलिफ़ सिंध जे कुंड कुड़छ में तंज़ीमूं आहिनि, फाउंडेशन्स आहिनि, सोशल वेलफेयर ऑर्गेनाइज़ेशन्स आहिनि जेके कमु कनि पियूं। पर उन दौर में 72 खां वठी आउं सम्झां थो त हिकिड़ी मदर ऑर्गेनाइज़ेशन आहे जंहिंजी कुख मां अलाए केतिरियूं ऑर्गेनाइज़ेशन निकितियूं आहिनि। असां हिन वक़्तु हिकिड़ी कंपाइल पिया कयूं, असां सॼी सिंध में जिन सिगा में कमु कयो आहे, अब्दुल्ला कोहिस्तानी बि असांजे सिगा जो मेंबर आहे। इन जहिड़ा किरदार सॼी असांजी सिंध में थर खां वठी वेंदे जरवार घोटकी पनवाकिल ताईं मिलनि था। असां 1000 माण्हुनि जी उहा कंपाइल करे चुका आहियूं। अहिड़ा माण्हू जेके 72 खां वठी के हाल हयात आहिनि, के बुज़ुर्ग वफ़ात करे विया आहिनि, जिन पंहिंजियूं जवानियूं ॾिनियूं, किन पंहिंजी एनर्जी ॾिनी, किन पंहिंजी तालीम ॾिनी, सिंध जे जर जंग में गुमनाम तरीक़े सां ख़िदमत कनि था। उन्हनि जे लाइ असीं हिते इंसाइक्लोपीडिया तौर ते रेफरेंस ठाहियूं पिया। इहा वाहिद ऑर्गेनाइज़ेशन आहे जंहिंमें एतिरे तइदाद में माण्हू गुमनाम तरीक़े सां कनि था। आउं उनजो हिकिड़ो अदना कारकुन आहियां, वाइस चेयरमैन आहियां सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन जो। मूंखे ख़ुशी आहे, फ़ख़ुरु आहे, अब्दुल्ला साहब मूंखे दावत ॾिनी आहे। आउं उन सां हर अमल में इनशाला गॾु आहियां, सिगा उन सां गॾु आहे, समाजी कमनि में इनशाला असांजो साथ सलामत कंदो। महिरबानी साईं। वाइस प्रेसिडेंट सिंध ग्रेजुएट एसोसिएशन मोहतरम साईं प्रोफेसर ख़ालिद चना साहब अवां सां मुखातिब हुया। जेकॾहिं अवां गौर सां संदन गुफ़्तगू ॿुधी हूंदी जेका मूं ॿुधी, पाण चयूं त पंहिंजे घर वारनि सां, पंहिंजे ज़ालुनि सां रवैयो सुठो रखो, छाकाणि त असीं ग़रीब आहियूं, अमीर आहियूं, मिडिल क्लास आहियूं, हर वक़्तु कंहिं न कंहिं तकलीफ़ अंज में हूंदा ई हूंदा आहियूं। माशरो अजीबो ग़रीब असीं ॿाहिरीं दुनिया मां जॾहिं घर वञूं था त पोइ जेकॾहिं ज़ालुनि सां असां विहण झड़णु शुरू कयो त पोइ घर कोन हलंदो। इन करे हमेशह खंदा पेशानीअ सां, सुठे रवैये सां पंहिंजे घर वारनि सां हलो। ऐं जेकॾहिं तव्हां पढ़ियल लिखियल आहियो त असांजे ख़ालिद साईं जिन जो जीअं चवणु आहे त 2 अखर उन्हनि खे पढ़ायो, सेखारियो त जीअं उन्हनि खे कुझु लिखणु पढ़णु अची वञे, त जीअं तव्हांजो मुस्तक़बिल जेको ईंदड़ ॿारड़ा पैदा थियनि, उन्हनि खे तव्हांजी माउ अवाइल में ॿारनि खे माउ पंहिंजी लिखाए पढ़ाए सघे।